जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हव हमर छत्तीसगढ़ के सबले फेमस डिश चना चरपटी के रेसिपी, जो हमन गांव के मेला म खाथन ना, लाल वाला चना, बिल्कुल वही। अउ आज हमन एला बिना तेल डाले बनाबो। अब आप मन सोचत होइहा कि बिना तेल डाले कइसे कोई चीज हर बन जाही, वो भी एत्ते स्वादिष्ट। त एला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू। अउ चलो ये सीक्रेट रेसिपी ला झटपट बनाना शुरू करथन। चना चरपटी बनाए बर मैं हर इहाँ एक कटोरी मटर ले हव। एला मैं हर रात भर पानी म भिगो के रखे रहें। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो कि मटर ह बढ़िया से फूल चुके हे। अब हमन चलथन एला उबाले बर। त इहाँ मैं हर एला उबाले बर कुकर ले हव। अब हमन मटर ल एमा डाल देबो। अउ अब एमा 2 ग्लास जत्ता पानी डाल लेबो। ये हमन पानी डाल ले हन। अब हमन एमा आधा छोटी चम्मच खाए के सोडा डाल देबो। एला डाले ले मटर ह बहुत जल्दी उबल के तैयार हो जाही संगवारी हो। त अगर आप मन ला झटपट मटर ला उबालना हे, त एला डालना तो झन भूलहू। अउ अब हमन एमा 1 छोटे चम्मच नमक डाल देबो। एकर ले मटर के अंदर तक नमक के स्वाद जाही। त सब चीज ला हमन डाल ले हन। अब हमन कुकर के ढक्कन ला लगा के एला गैस म चढ़ा देबो अउ एला मीडियम आंच म तीन सीटी के होत ले उबालबो। तीन सीटी हो चुके हे संगवारी हो। अब हमन गैस ला बंद कर देबो अउ एकर सीटी ला पूरा खुले देबो। ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोलबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो कि कुकर के सीटी ह बढ़िया से खुल चुके हे। अब हमन एकर ढक्कन ला निकाल लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर मटर ह कत्ता अच्छा से उबल के तैयार हो हे। त अब हमन चना चरपटी बनाना शुरू करथन। ओकर बर सबले पहली गैस म कढ़ाई रख लेबो। हमन एमा तेल वगैरह बिल्कुल भी नइ डालन संगवारी हो। एला आज हमन बिना तेल डाले बनाबो, बिल्कुल मेला वाला मन जइसे। त अब हमन एमा उबले वाला मटर ला डाल लेबो। अउ आप मन देख पात हव कि मटर ह कत्ता गाढ़ा हे, त एला थोड़े से पतला करे बर मैं हर एमा 1.5 ग्लास जत्ता पानी डालत हव संगवारी हो, काबर कि मटर हर पके के बाद अउ भी जादा गाढ़ा हो जाथे, त ओकरे बर हमन ला एमा पानी डालना बहुत ही जरूरी हे। अब हमन एमा स्वाद अनुसार नमक, 1 छोटे चम्मच लाल मिर्च के पाउडर, 1 छोटे चम्मच धनिया पाउडर, 1 छोटे चम्मच जीरा पाउडर, एला मैं हर हल्का सा भूंज के मिक्सी म पीस ले हव। आधा छोटे चम्मच काली मिर्च के पाउडर, 1 छोटे चम्मच गरम मसाला, अउ अब लास्ट म 1 छोटे चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर डाल देबो। एहर बिल्कुल भी तीखा नइ होय, एला खाली कलर बर डाले जाथे। वइसे हर आप मन के इच्छा हे संगवारी हो, अगर आप मन ला एहर पसंद नइ होही, त आप मन एला झन डालहू। अब हमन एमा चम्मच चला लेबो। अउ इहाँ मैं हर दू मीडियम साइज के उबले हुए आलू ले हव। एला मैं हर छोटे-छोटे टुकड़ा म काट ले हव। त एला हमन मटर म डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ अब एला 1 से 2 मिनट बर मीडियम आंच म पके देबो। त आलू मटर ह बढ़िया से पक चुके हे। अब हमन लास्ट म एमा थोड़े से खाए वाला लाल कलर डाल देबो, अउ एकर से ही हमन के चना चरपटी हर गांव के मेला म मिलथे ना लाल कलर के चना, बिल्कुल वइसने ही दिखही। वइसे आप मन बिना कलर डाले भी एला बना सकत हो संगवारी हो। अउ अब हमन एला 2 से 3 मिनट बर अउ मीडियम आंच म पके देबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर चना चरपटी ह बढ़िया से पक चुके हे। अब हमन एला गरमा गरम परोसबो। आज के चना चरपटी ला देख के तो आप मन के मुंह म भी जरूर पानी आगे होही संगवारी हो। अउ आज आप मन जरूर अपन वो दिन ला याद करे होहू कि कइसे हमन गांव के मेला म चना चरपटी के आनंद लन पहली। ये हमन चना ला कटोरी म डाल ले हन। अब एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ाए बर हमन एकर ऊपर थोड़े से प्याज अउ धनिया पत्ती डाल लेबो। अउ ये देखो संगवारी हो, हमर गरमा गरम छत्तीसगढ़ के सबले फेमस मेला वाला चना चरपटी बन के तैयार हे। लगत हे ना एकदम वइसने जइसे हमन मेला म खाथन। त बनावा फिर आप मन भी अपन अपन घर म एला, अउ बना के मोला जरूर बताहू कि कइसे बनिस आप मन के चना चरपटी हर। अउ आप मन एला समोसा के साथ खा के देखो संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट लगथे ए हर। अउ अगर आप मन ला समोसा के रेसिपी देखना हे संगवारी हो, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर एकदम खस्ता समोसा बना के बताए हव। आशा करत हव आप मन ला आज के मोर वीडियो हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक अउ शेयर जरूर करव। अउ अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लव। अउ सब्सक्राइब करे के बाद घंटी वाला बटन ला दबाना झन भूलहू, ताकि मोर हर रेसिपी के वीडियो आप मन तक सबले पहिली पहुंच सके।